सेन जी ने ऐसी खिदमत की जो सेन जी ने। जद मारो श्याम पांती ले, सेन जी ने ऐसी खिदमत की जो सेन जी ने। सेन जी ने ऐसी खिदमत की सेन। राम रचानी आ, राम रचानी त्रिवेणी छानी, सदा संग राखीजे। आहा, सदा संग राखीजे। आठूं पोरे रो एक धारा, आठूं पोरे और काम नहीं कीजे। और काम नहीं कीजे, सेन जी ने ऐसी खिदमत की सेन जी ने। जद मारो श्याम पांती ले, सेन जी ने ऐसी खिदमत की सेन जी ने। प्रेम पाछणो शिव सीली सूं प्रीति सूं फेरीजे। प्रेम पाछणो शिव सीली सूं प्रीति सूं फेरीजे। चित चिरमटो काढ़ करके, चित चिरमटो ओ काल केस काटीजे, सेन जी ने ऐसी खिदमत की सेन जी ने। सेन जी ने। जद मारो सांवरियो पांतीजे, सेन जी ने ऐसी खिदमत की। करमां री कतरणी, आ, करमां री कतरणी नाम लेरणी, कुबद कतरणी काढीजे। वरसण नूरे पाप हुए दूरा, वरसण नूरे। दया रा दर्पण देखीजे, सेन जी ने ऐसी खिदमत की सेन जी ने। आ जद मारो श्याम पांतीजे। जद मारो श्याम पांतीजे, सेन जी ने ऐसी खिदमत की सेन जी ने। अलख जाणा सब कोई जाणे, भाग परावत लीजे। आ, अलख जाणा सब कोई जाणे, भाग परावत लीजे। बोल्या, कोई कर जोड़ के। आदिज मोच बख्शीजे सेन जी ने, ऐसी खिदमत कीजे सेन जी ने, सेन जी ने, सेन जी ने, सेन जी ने। बोलो राम जी महाराज की, सेन जी महाराज की। सेन जी महाराज सबने जो समझा रिया समाज वाळां ने, भाई ऐसी खिदमत कीजिए। राम रछानी रहनी छानी, जो आप रछानी जो साथ में रखो, जो राम जी को नाम साथ में रखो। राम रछानी रहनी छानी, सदा संग राखीजे। आगला बोलिया लोग रछानी एनी टाइम साथ में राखता। कोई भी कार्य में जाओ तो रछानी साथ में राखता। कठे रछानी आ गई? राम रछानी रहनी छानी, सदा संग राखीजे। आठूं पोर रेवो एक धारा, पछे और काम नहीं कीजिए। यही काम था सेन जी महाराज का, सेवा करने का काम था, अपन को काम सेवा करने का काम। अर सेवा करो, सेवा पाओ मेवा, सबको आशीर्वाद मिलतो। एरे बाद सेन जी महाराज फेर के प्रेम पांचनो। पहला सिलावट आळा पांचना आता, धार करनी पड़ती है। प्रेम पांचनो सील सिली सूं, अर पछे प्रीति सूं फेरीजे। बिन एक धार लगाणी पड़ती है, सुरत में सुरत मिला। बा होई कोई डोरे रे मां। कितनी सूक्ष्म आंख छोटी बनाणी पड़े, तो धार बनाणी पड़ती है, बाळ करता कोनी तो। धार लगा, पछे काढता वो छन फिटियो। हाँ, ये धार ने पकाता। जणा महाराज के प्रेम पांचनो सील सिली सूं, प्रीति सूं फेरीजे, तो चित चिरमटो काढ़, चित लगाणो चाहिए। पछे काळ केस काटीजे। कर्म रूपी जो काळा केस है, उन्होंने नष्ट कर दीजिए। कर्मां री कतरणी, पछे नाम की है लेणी। नाम रूपी जो नैनी है, कर्म रूपी जो कतरणी है, अर मां कुबदा कतरणी है जिको काटीजे। क्यों नहीं थारे के पेट में कुदाळा, हाथ में माळा, केवे को केवे। ये कुबदा ने तू बाहर निकालीजे। कुबद कतरणी काढ़ीजे, वरसण नूर, अर पाप हुवे दूरा जणा दयाळा दर्पण देखे। कांच में मुंडो देखी, घणा देखी, के कांच एकदम साफ हुई नी, जणा मुंडो देख सकां। अर कांच पर जो कचरो आवरो हुई नी तो मुंडो कोनी देख सकां। जब आपां ने एक चाहिए कपड़ो, अर कपड़ो साफ नहीं, जब पाणी छिड़क के बार फेरनो पड़ी, जणा आई भी कांच की पळकी। लो। तो सज्जनों, संत महात्मा के तब तो महाराज स्पर्श आप दर्शन कर सको, दया रूपी दर्शन कर सको। अलख खजाना सब कोई जावे, भाग परावत लीजे। ए दोई कर जोड़ सेन संत बोलिया, मारो रिझमो अजब अजब बख्शीजे। सेन जी महाराज रिझमो मान्यो, रछानी पर राम जी को नाम, वो मारो अजब प्रगट होणो चाहिए। सेन जी ने ऐसी खिदमत कीजिए। तो सेन जी महाराज, एक समय की बात, बांधवगढ़ रे मां हुया। बांधवगढ़ नगरी का राजा हा, जका शरीर में कोढ़ उपरोड़ी ही। अर कोढ़ बड़ा पीड़ित हा बे। तो बे राजा कांई सिस्टम बणायो, हर घर बारी लगाता। आज बारी फलाण जी री राजी, घर री बारी राजी, जो बरमट दारू बारी ही। अबे महाराज घूमता घूमता बारी सेन जी री भी आ गई। बारी में भेळा वे, दूजे में भेळा वे, कितो ही कर ले तो भाई, होच मत, बोली होच मत। होच नो की हुए बोल, क्या हुए? ए कोई भाई हो जो चौकी माथे बैठतो, आपरो सुबह को रोजीना बैठो रहतो ना, हार को कोई भैंसा निकलती। विचार करियो, मारो भैंसा हिंगड़ा ताजा, इन पग घालां तो ठा पड़े, ये कहीं ठा पड़े। पण आ मौको में बैठी रहती पग घालां। इयां होचतो रह्यो, होचतो रह्यो, बेचैन। एक दिन कोई भैंस आवी, खस में लागी रहा, बिण दिन ठा कर दे। भैंस बदे भी हिंगड़ा में पद पद थे जाणो भैंस ठीक है। अब कणे ये निकला रही है, गली गली में फिर लाता। लोग के लिए मारता कि बापड़ा ने पकड़ो रे। 10-20 जना का फिर भैंस ने पकड़ करी काबू। काबू अपने भाई ने के थोड़ो घणो नहीं होचे तू। एक ये 6 महीना यार होचता नहीं। कोई एक दो दिन थोड़ी, 6 महीना यार भी होचता नहीं। आज आ लगी है। देखो थोड़ी घणी नहीं होचे, होचे पड़ गई। होच में एक अलग है। तो सज्जनों, संत महात्मा के सोचने से कुछ होता नहीं है। तो सेन जी महाराज को नंबर आ चुको। अर सेन जी महाराज रो नंबर आ गयो, सेन जी महाराज हमज्या कि भाई राजा रे बारी पर जाणो है। अठे तो सेन जी रे घरे मंडली आ गई। पहला क्यों संत महात्मा जो नगर में पधारता नी, जणा पूछता कई सज्जन ने, भाई संतां रा सेवक कुण है, संतां री सेवा करण वाला कुण है? जणा आपां पूछता भाई संत तो बठे ज्यादा जाया करे है, तो भाई बठे मुंजी माकड़ रे जाओ। ज्यूं मुलाकात वहां पर का कृष्ण महाराज जाओ, का सेवाधाम जाओ, ज्यूं आपणे बठे जो आश्रम है, आपां बताता। बठे कोई पूछे तो भाई सेन जी महाराज है, अरे संतां रा सेवक है, बठे आप पधारो। भाई सेन जी महाराज रे घरे संत महात्मा पधारे, काई सेन जी महाराज ने बड़ी खुशी हुवे है। संत मिलण को चालिए तज माया अभिमान। ज्यों ज्यों पेंड आगे धरे त्यों त्यों ईग समान। संत मिलन से हित न टले, काल जाल जम चोट। शीश निवाया गिर पड़े, लख पापां री पोट। संत मिलण को चालिए तज माया अभिमान। जितना पेंड आगे धरे उतने यज्ञ समान। तब संत मिलता, सब लोग सामने जाता, संतों को प्रणाम करता, संतों को आशीर्वाद लेता। संत मिलण से हित न टले, काल जाल जम चोट, शीश निवाया गिर पड़े लख पापों की पोट। सज्जनों, संत महात्मा के चरणों में जो शीश नीचो करा ना, तो कई तरह रा पाप है, कर्म है, जो सब जगह नष्ट हो जावे। इण वास्ते बूढ़ा है, बडेरा है, आप बड़ा जगह माथो झुकावणो आपको चीज है। कलयुग में एक चीज सत्य है, वचन सत्य है। 24 घंटा में एक बार शब्द है जो फले है। इस टाइम जो महाराज सरस्वती विराजमान हो घोड़ी पर, बठूं अपनो माथो नीचो होवे, ऊपर आशीर्वाद मिले के भाई रे, मालो माल है, न्याल हो जी, न्याल हो। क्यों संत लिखे है, निवण पड़ी संसारी में, नहीं निवे सो नीच। धारा से पर्वत कटे रे गूंदड़ो भीच। धारा से पर्वत कटे रे गूंदड़ो भीच। निवण पड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। धारा से पर्वत कटे रे गूंदड़ो भीच। पर्वत रे मां करड़ाई है, पाणी री धार में कटणो पड़े। अर गूंदड़े रे मां नरमाई है, पाणी बहे जणी बेवे। जण बीरे बाल ही बांको कोनी होवे। सज्जनों, करड़ाई काम री कोनी, नम्रता सबसे बड़ी है। तो संत लिखे और है। निवे कळहळ मोर, निवे जळ बसंता। निवे बोखलियो रूख, निवे पुरुष गुणवंता। नीवे पिता सूं पूत, नीवे बंधु सूं भाई, नीवे पुरुष सूं नार, बा दो कुळां री जाई। सूखोड़ी लकड़ी मुर्ग नहीं नीवे, टूट टुकड़ा हो जाई। नीवे कणहळ मोर। सावणो भादवे में मोरिया नीव नीव बोले, बोले कोन बोले? नीवे कणहळ मोर, नीवे जळ बसंता। ज्यूं बरसात पड़े नी, आ को देखे नेड़ में एक कुरड़ी बरसूं कोनी, अठे पवित्र जाइए मिंदर अठे बरसूं। एक समान ही पड़ी बात। नीवे कणहळ मोर, नीवे जळ बसंता, नीवे बोखड़ियो रूख। बोखड़ियो रूख केवे आंबे ने। जो आंबो लाग जाए नी दरखत पर नी, वी दरखत ने महाराज जमीन टच होणो पड़े। क्यों? आंबे में है वजन। और वजन होई नी जको झुकी। और वजन ही नहीं है, खाली तो काई झुकी? है ना? वजन होणो चाहिए जको झुकी। नीवे बोखड़ियो रूख, नीवे पुरुष गुणवंता, गुणवानी आदमी है, बूढ़ा बडेरा ने प्रणाम करतो रहे। और नीवे बंधु सूं भाई, छोटकियो भाई है जो मोटड़ो प्रणाम करी। अब मोटड़ो तो नहीं करतो, छोटकियो नहीं कर सके। नीवे बंधु सूं भाई, नीवे जो पुरुष सूं नार, बा दो कुळां री है जाई। स्त्री पति प्रणाम करी, अगर सुलक्षणी है तो, नहीं पति भले प्रणाम करो। बा दो कुळां री जाई, और हूकोड़ी लकड़ी, एक तो हूकोड़ी लकड़ी और एक मूर्ख आदमी। राजी हुवे है, संतां ने घर लावे, आसन देवे है, और आपरी जो श्री है, जकी ने जो महाराज काम बुलावे सेन जी, हे श्री, मैं राजा रे जा रियो हूँ, थे संतां री सेवा करो। अरे किण सेन जी सुण सत री। हे रसोई बणो संतां ताणी, किण सेन जी सुण सत री। हे रसोई बणो संतां ताणी, तू कवण सेवा में रहीजे। हे मैं जाऊं राजा ताणी, तू कवण सेवा में रहीजे। हे मैं जाऊं राजा ताई, मिल जाई जरी मिलतन डोले। हे समझन सासू हे नाई, सेन भगत घर संत पधार्या। हे उठे मिल्या नर नारी, तृणकूल चरणामृत लीना। मिल जारी जरी मिलतन डोले। हे हाँ। बोलो सेन जी महाराज। केवे सेन जी, सुणो स्त्री, रसोई बणाओ संतां ताई। हे श्री, आप संतां री सेवा करजो। आप कामण सेवा में रहीजो, मैं जाऊं राजा ताई। मैं राजा री हाजरी टेर चाकरी बजा आऊं, आप संतां री सेवा करो। सेन जी महाराज री स्त्री सेन जी महाराज ने के, महाराज, आज अपणे घरे संत महात्मा पधारिया, थे जको मैं बठे जाऊं। देखो भाई, नायां रो काम है, जाणो पड़े। घरे बींद बणावणो हो नी, बेटे ने, पहला बिरद आळा ने बणाओ, पछे घर आळा ने बणावणो पड़े। सेन जी महाराज कियो, काले किरे धोक लाग, राजा रे जाणो पड़ी। सेन जी महाराज री स्त्री कियो, महाराज, राजा रे को जाणो नी, मैं केऊं ज्यूं थाने करणो है। तो कांई कह देखो। के रे सत री सुणो म्हारा सेन जी, मती जावो रे राजा आए। के रे सत री सुणो सेन जी, मती जावो राजा आए। राजा रूसे नगरी में, सत रूठ्या कांरा कांई। बोलो। राजा रूसे नगरी में, सत रूठ्या कांरा कांई। गणधारी ज्यांरी विन थाने बोले, समझन सांसो रे नाई। सेन भगत घर संत पधार्या, उठ मिल्या दोनों नर नारी। सेन भगत घर चरण कमल जन नाम तमीना, तीरथ में हेत भयो भारी। चरण कमल चरण भारी भारी। बोलो सेन जी महाराज। केवे स्त्री, सुणो सेन जी, मती जाओ राजा ताई। राजा रूसी आपरी नगरी ले लई, पण संत रूठ्या कराला नहीं। संत महात्मा रूस गया नी, तो बच्चा पर तीन लोक में बैठने की जगह कोई नहीं। आ ध्यान राखजो। और तीन लोक में भेळो ही है। राजा रूसे नी, तो ठीक है, श्री बालाजी राख सके, तो गोकुलावतार सो। तो सेन जी महाराज री स्त्री सेन जी महाराज ने फेर केवे है, चाहे जगत रूठ जाओ सारा रे, चाहे जगत रूठ जाओ सारा, चाहे मेरे सतगुरु रूठ्या ना सरे, मेरा सतगुरु। चाहे जगत रूठ जाओ सारा, चाहे राजा रूसे नगरी ले ले। सोमरी मेरे सिर पर खेले। लाखों में मत डरो अकेले। तेरे दिल में मत घबराना हो, तेरे मेरे सिर पर सिरजनहारा, चाहे जगत रूठ जाओ सारा रे, चाहे मेरे सतगुरु रूठ्या ना सरे मेरा। चाहे जगत रूठ जाओ सारा, चाहे। चाहे रूस जावे नाती गोती, उनसे कचूट भी नहीं होती। धूड़ बराबर जानो मोती। भाई भूले हाथ मती घालना भाई। चाहे पत्थर हो जाओ जवारा, चाहे जगत रूठ जाओ सारा रे, चाहे मेरे सतगुरु रूठ्या ना सरे मेरा। जय रूस जावे सगा मीतर, जय रूस जावे 68 तीरथ। सुंदर दास तेरा गुण गावे, थारे घट में गंगा न्हाय लो, तेरे सिर पर सिरजनहारा, जगत रूप में जाओ सारा रे। मेरे सतगुरु रूठ्या ना सरे, गाए जगत रूठ जाओ सारा, सारा। बोलो राम जी महाराज की। चाहे जगत रूठ जाओ सारा, पण मेरे सतगुरु रूठ्या ना सरे। ये सेन जी महाराज के, महाराज जगत रूठ जाए तो मुझे कोई परवाह नहीं है, पण संत महात्मा जे रूठ चला गया नी, आ म्हारे बहुत परवाह है, आ मैं सहन नहीं कर सकता। राजा रूसे आपरी नगरी राख ली। राजा रूसे नगरी ले ले, 100 बैरी मेरे सिर पर खेले, लाखों मंडरो अकेले। के दिल में मत घबराना, तेरे सिर पर है सिरजनहारा। चाहे जगत रूठ जावे सारा, पण मेरे सतगुरु रूठ्या ना सरे। चाहे रूठ जावे नाती गोती, इनसे कछु टेढ़ी नहीं होती। भाई नाती रूस कांई करी, नात बारे करी। राम जी रूस के नी पछे कठे जावां। ए लोक लाज है राखी, लोक लाज को मान बढ़ाई। राम भजन कर त्यागो, मोह माया विसराई, कल्पना थे राम भजन में लागो। एर बाद सेन जी महाराज री स्थिति सेन जी महाराज समझावे, तो सेन जी महाराज रे दिमाग ठिकाणा में नहीं, अब सेवा करां दोनों हैंग जोड़। अब सेन जी और सेन जी री स्त्री दोनों सेवा में लाग जावे। डरता रहिजो परसराम जी, में थोड़ी पाळ है प्रीत। एर बात है भाई, अब कार्य सिद्ध करनो ही तो पड़ही। तो सेन जी महाराज को आधी रात रो रूप धारण करे कुण? भगवान। कांई सेन जी महाराज रो कार्य सिद्ध करण वास्ते आवे है। आधी रात रा बण्या रे नाई, जा पोंच्या राजा ताई, आधी रात रा बण्या रे नाई। जा पोंच्या राजा ताई, हरि रो हाथ लाग्यो सिर ऊपरे। ए देह कंचन कर दीनी सारी, हरि रो हाथ लाग्यो सिर ऊपरे। ए देह कंचन कर दीनी सारी, मिनंदारी अरे में तन डोले। ए सुरजन सासो हे नाई, सेन भगत घर संत पधार्या। ए उठ मिल्या दोनों नर नारी, चरण को आधी रात रा बण्या री नाई, जा पोंच्या राजा पाई। ओ हरि जी रो हाथ लाग्यो सिर ऊपर, जो देह कंचन कर दी सारी। शरीर में मोट उपड़ी, राजा रो शरीर जळे हो, अर सेन जी महाराज रो जो हाथ, भगवान रो जो हाथ लागते पर शरीर जो कंचन हो गयो। राजा ने बड़ी ठाठ ऊं नींद आ गई। राजा उठ्या करे 4 बजे, जगती उठ्या को 9 बज गई तो ही। हलकारिया मन में विचार करियो, आज वो मर गयो दिसे। हदा में 4 बजे बोले है, आज बोलिया कोनी, मतलब राजा आज धाम पधार गया है। अगला रे हुक हुयो भाई, के नहीं तो रोजीना क्यों हुगलवाड़ो देखीजे हो। 9:30 राजा 9 बजे उठे, उठे जणा आपणो शरीर देखने देखिया जणा कां तो पहला रसी और खून पड़े हो, और नैणां महाराज चमाचम करे हो। राजा विचार करियो रे माथो को काई हुयो रे। आवाज लगाई, भाई कोई है रे? घणा ही बैठा, हाँ महाराज फरमाओ। राते बारी किरी भाई? कि राते तो सेन जी महाराज री। सेन री बारी राते? कि हाँ, बुलाओ सेन ने जल्दी। काई राजा हलकारिया ने कह, काई हलकारिया सेन जी महाराज की जावे है। उठने प्रभात रे राव राजा बोलिया, अरे राते बारी किणरी, उठने प्रभात रे राव राजा बोलिया, राते बारी किणरी रे भाई, राते बारी, राते बारी सेन भगत री, राते बारी देह कंचन कर दीनी म्हारी, देह कंचन कर दीनी म्हारी। मिनख थारी जारी डोले, समझण साचा है नाई, समझण साचा है नाई। सेन भगत संत पधार्या, सेन भगत उठ मिल्या दोनों नर नारी, उठ मिल्या दोनों नर। चरण कोल चरणामृत लीना, हृदय में हेत दया। मिनख थारी जारी डोले। बोलो सेन जी महाराज। उठने प्रभात राव राजा बोलिया, राते बारी ही किणरी? राते बारी किरी भाई? के सेन जी री सा। बुलाओ सेन जी ने। राते बारी सेन भगत री, देह कंचन कर दी म्हारी। अब एक रुपयो मरा चार पांच हलकारिया हाथ दे दिया। अठीने सेन जी महाराज रो ध्यान कठीने हो, सेवा तो संतां री करे हा, पण ध्यान को लारे हो। रात रात जाइजे कोनी, में राजा रो कोई न कोई बुलावो आई, जवाब आपां कने कीं है कोनी, बे राजा है, काई सजा दे सके, ईरो कोई पतो नहीं है। जित्ते हलकारियां रो जाणो हुयो है, तो सेन जी महाराज ने आवाज लगाणी हुई है। काई सेन जी महाराज ने आवाज लगावे तो काई सेन जी महाराज कहवे है। ए जाय हलकारे रो मार्यो। ए सेन भगत करे काई, जाय हलकारे रो मार्यो। ए सेन भगत करे काई, तने बुलावे सेन रंक रावळे। ए राजा तूने दे काई, तने बुलावे सेन रंक रावळे। ए राजा तूने दे काई, मिनख थारी जारी भीम तन डोले। जन सोए नाहीं, तिन बगत घर संत पधारा। ए हाँ। बोलो सेन जी महाराज। जाई अलकारे हेलो मारियो, सेन भगत घर है कांई, थाने बुलावे सेना रंग रावळे, राजा टूटे सेना कांटा दे कांई। सेन जी महाराज के मने सब ठा है। रात गया कोनी, कां हूळी है अर कां फांसी है। ईं आगे राजा मने कांई देई? राजा के कई चीजां है। सेन जी महाराज विचार कर के आ बात की, अलकारे कियो, नहीं, बा बात नहीं है, बात कोई और है। राजा बड़ा प्रसन्न है, थारे पर बहुत प्रसन्न है राजा। फटाका छोड़ना शुरू करिया राजा के। के सेन जी महाराज कार्य सिद्ध करियो, खुशी में फटाका छोड़े, बिना खुशी कोई फटाका छोड़िया याद आई।